ತುಳುನಾಡಿನ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಪರ್ವಕಾಲವಾದ ಆಟಿ ತಿಂಗಳ ಸಂಭ್ರಮ ಕರಾವಳಿಯುದ್ದಕ್ಕೂ ಕಳೆಗಟ್ಟಿದೆ. ಮಂಗಳೂರಿನ ಬಜ್ಜೋಡಿಯಲ್ಲಿರುವ ಇನ್ಫಾಂಟ್ ಮೇರಿ ಚರ್ಚ್ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ ಆಟಿಡೊಂಜಿ ದಿನ ಮತ್ತು ಫಾದರ್ಸ್ ಡೇ ದಿನವನ್ನು ಅತ್ಯಂತ ಸಂಭ್ರಮ ಸಡಗರದಿಂದ ಆಚರಿಸಲಾಯಿತು. ಈ ಆಚರಣೆಯ ಪ್ರಮುಖ ಆಕರ್ಷಣೆ ಎಂದರೆ ಆಟಿ ತಿಂಗಳ ವಿಶೇಷ ತಿನಿಸುಗಳು. 10ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ತಂಡಗಳ ಸದಸ್ಯರು ತಮ್ಮ ಮನೆಗಳಲ್ಲೇ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ತಯಾರಿಸಿ ತಂದಿದ್ದ ವಿವಿಧ ಬಗೆಯ ಆಟಿಯ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಅಡುಗೆಗಳನ್ನು ಬಡಿಸಿದರು. ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯ ಭಾಗವಾಗಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಹಾಗೂ ಚರ್ಚ್ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಹಲವಾರು ರಸವತ್ತಾದ ಸ್ಪರ್ಧೆಗಳನ್ನು ಆಯೋಜಿಸಲಾಗಿತ್ತು. ಮಕ್ಕಳು, ಮಹಿಳೆಯರು ಸೇರಿದಂತೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಭಾಗವಹಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮೆರುಗು ತಂದರು. ಸ್ಪರ್ಧೆಗಳಲ್ಲಿ ವಿಜೇತರಾದವರಿಗೆ ಬಹುಮಾನಗಳನ್ನು ವಿತರಣಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಿತು. ಈ ವೇಳೆ ಇನ್ಫೆಂಟ್ ಮೇರಿ ಚರ್ಚ್ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ ಫಾದರ್ ಪ್ರಕಾಶ್ ಡಿಕುಣ್ಣ ಆಶೀರ್ವಚನ ನೀಡಿ ತಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮತ್ತು ಬಾಂಧವ್ಯವನ್ನು ಗಟ್ಟಿಗೊಳಿಸುವ ಇಂತಹ ಆಚರಣೆಗಳು ಇನ್ನಷ್ಟು ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಆಗಲಿ ಅಂತ ಶುಭ ಹಾರೈಸಿದರು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ವಿನ್ಸೆಂಟ್ ಪಿಂಟೋ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಜಾನೆಟ್ ಡಿಸೋಜಾ, ಆಯೋಗದ ಸಂಯೋಜಕ ಅಸುಂತಾ ಮೆಡುನ್ಸಾ ಸೇರಿದಂತೆ ಚರ್ಚ್ ಪ್ರಮುಖರು ಹಾಗೂ ಅಪಾರ ಸಂಖ್ಯೆಯ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. स्पेशल डिश काले सगळे सोमेस्तांक देव प्रदान पाळाव मागता. मगाच्यान आमी 8 म्हयन्यांत आसा. बापायचं दीस आजच्या विषयात आणि बऱ्या देखील तांची दोन सोबीत कुटुंबां एका कुटुंबान हांवें युगाच्या वांगडी शबासकी काही मोहनाची तुझे गायता फुला तुरे कर्पूर मान करता मोगळ बाबा तुझो मोठी आटा बापय दिसाचे उल्हास पाटयता So
बरे बरोवपी लेखक साहित्य लेखना जायत्या मॅगझिनांनी तांणी बरयल्यात आनी जायते बुकी आमकां सर्वांक भारी संतोष असो सरळ सांगूंक जाय आशिल्लें ना आमी म्हणटाना जोर पावसाचो दीस न्ही पण आज पावस काही दिसना वैमो हांगासर विर्याचो कसाय केला तशेंच आमी सगळ्यान पंदरा वर्सां फुडो पावलो तशेंच आज बापायचो दीस स्पेशली कालच काडलो कास्तो हाडला बरं तुम्ही कास्तो घेवन मुंडेला ती गुडाळी येवचे पात्र्या separate out एक पटी काढलेली एक लास्ट दिवसात 30 पेज करायचंय मला सांग काय मेन्शन करताना आराम से रोशस तुम्ही वाटते तरी सांगता की पाहू शकता तुम्ही हजर असा तुमकां अभिनंदन शाबासकी कशें जाता म्हणटोरी हिंदीतून आणि ती थोडी हे जे आसली खूब त्या दिसांनी तो बरो सॉंग आसा अपूर्वाची तयारी कर व्हडा मोबायल दिनान वाटेली जाल्यार तुमकां सर्वांक शाबासकी पडयता कॉंग्रॅच्युलेशन सानाला मेळटा आमी कितें करून सांगता आसा एक पोटी स्पिरीट हांवें हांगासर पळयता व्हड उरपा आणि सगळंच एक पोटी दाखोवन दिला शाबासकी तुमकां सगळ्या बापायांनी बापायच्या दिसाची उल्हास तुमची जबाबदारी कितें ते सगळे तुमी जाणा आनी हांगासर जायते उलयल्या देखून हर एक बापाय तुमचे सुरेशपुराची आशिर्वादां सदांच आसूं दी सर्गीचो बाप संवसारीक बापायचेर आपले आशिर्वादां सदांच वतू दी म्हणून म्हजें मागणें जावन आसा आनी तुमकां उल्हास या दिसात अपूर्वाय तयार केल्या कोण शाबासकी पडयता तुजीक जवान तयार केला पुढे आमचो वेळ ना ती सर वेगळी आसा आरामसो आसा इल्लोसो वेळ हांगासर रशिया सट्टाकी धादोशे आसा 400 लोकां जावन पावचे दी तेन्ना केला आनी सगळ्यात सट्टाकी जवान पावस करून भायर शिकाली चिकाडाची गाडी आनी हेर वेवस्थाय आसा सट्टाकी धादोशी गांधी जाय संतोष पावस जाय इल्लोसो वेळ रशिया म्हणून आसता आता घरा बसून खाली करचे इतरत करचे हांगासर एकामेकां मदर वाईट सदीस सुखी सुखीत अवकाश देखो आठ बापाय सुदीस आणि आठ दीस अपूर्वाय मांडव केल्या पडतो तुमकां शाबासकी सगळ्या आम्ही मिटींग करता आसतना थोड्या कुटकारांक फुजूल टेन्शन आसलें कशें जाता कोणे करचें मला नाल्ल कोणे काडचे आनी संतोष पणसाचे पळय तूं घालना फादर कितेंय जावन हो अपूर्वाय ताणी मुखेल पोट दिला प्रतिनिधी वाड्याकर हर एक जणी थोडो काल आमचे आयसीयूचे संदे एक सोनवाराचे 7 आसताले की ती एक गांवची माना देखा एक गाण्याताले आमची मातशी ताई ಕೂಡ आसा की विसरोगे ಇನ್ಫೆಂಟ್ ಮೇರಿ ಈ ಚರ್ಚಲ್ಲಿ ನಾವು ಅತ್ಯಂತ ಸಡಗರದಿಂದ ಆಟಿಡೊಂಜಿ ದಿನ ಆಟಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ದಿನ ಈ ಸಂಭ್ರಮವನ್ನು ಇಲ್ಲಿ ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಹಾಗೂ ಇದರೊಂದಿಗೆ ಅಪ್ಪಂದಿರ ದಿನವನ್ನು ಕೂಡ ಆಚರಿಸ್ತೇವೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಈ ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರದ ಈ ಚರ್ಚಿಗೆ ಒಳಪಟ್ಟ 10 ವಾರ್ಡ್ಗಳಿಂದ ನಮ್ಮ ಈ
ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರದ ಭಕ್ತಾದಿಗಳೇ ಸೇರಿ ಕೆಲವು ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಅಡುಗೆಗಳನ್ನು ತಯಾರಿಸಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತಿಲ್ಲಿ ಈ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ತಿಂಡಿಗಳನ್ನು ತಯಾರಿಸಿ ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಂಡು ಈ ಸಂಭ್ರಮವನ್ನು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರೊಂದಿಗೆ ನಾವು ಅಪ್ಪಂದಿರ ದಿನವನ್ನು ಕೂಡ ಆಚರಿಸ್ತೇವೆ. ಅಪ್ಪಂದಿರ ಶ್ರಮ ಮತ್ತು ಅವರು ಕುಟುಂಬಗಳಿಗಾಗಿ ಮಾಡುವಂಥ ತ್ಯಾಗ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಸ್ಮರಿಸಿ ಇವತ್ತು ನಾವು ಅಪ್ಪಂದಿರ ದಿನವನ್ನು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಆಚರಿಸ್ತೇವೆ. ಹಾಗೂ ಈ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಅಡುಗೆ ಹಾಗೂ ತಿಂಡಿಗಳನ್ನು ತಯಾರಿಸಿ ಬಹಳ ಅತ್ಯಂತ ಸಡಗರದಿಂದ ನಮ್ಮ ಈ ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರದ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಭಾಗವಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದರಿಂದ